अरे बड़ा सजधज के बैठल बाड़ू, का विचार बा? का विचार रही? पिछला बेर रउआ बहला फुसला देनी, बाकी अब की कौनो बहाना ना चली। अच्छा सूट सलवार पहनी बाड़ू तैयार हो, अब की दशहरा में का बा विचार हो? अरे हे साली जी, सूट सलवार पहनी बाड़ू तैयार हो, अब की दशहरा में का बा विचार हो? अरे जीजाजी हो दर्शन करा दी चित्त कोहरा के भारत माई के, दर्शन करा दी मनोहर मंदिर के काली माई के, बुझली? म्यूजिक बाय मुन्ना यादव। शिवपुरी चौक के पंडाल में लागेला भीड़ परियार जीजा, अम्बेडकर चौक के दुर्गा माई के महिमा बाप नमकार जीजा। लेला हथवा में अरती के थरिया, साली बोलत चल जाए करिया। माथे टीका लगाई के, ए जीजाजी हो दर्शन करा दी चित्त कोहरा के भारत माई के, दर्शन करा दी मनोहर मंदिर के काली माई के। सारा पंडाल घुमा दिए जीजा, हमरा के हमार हो, विष्णुपुरी के मंगला गौरी औरी माई चावल बाजार हो, माई चावल बाजार। साली जहवा तू कहबू देहब घुमाई, पटन देवी वाली माई के दर्शन कराए। हरील बनाई के, सुनी जीजाजी हो दर्शन करा दी चित्त कोहरा के भारत माई के, जीजाजी दर्शन करा दी मनोहर मंदिर के काली माई के। म्यूजिक बाय मुन्ना यादव। भक्तन से भीड़ लागल रहेला, रहेला रोड पूरा जाम जी, परवीन जीजा खुशबू उत्तम के अब के देखा दी प्रोग्राम जी, अब के देखा दी प्रोग्राम। अब देरी न कर चल हाली, माई के भक्ति में झूमाए साली। परदीप के बुलाई के, जीजाजी हो तोरा